नाज़रीन कराम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। इल्मी मुज़ाकरा चैनल के साथ मैं हूं आपका मेज़बान सैयद इफ्तिखार अली गिलानी। आलम इस्लाम के बहुत बड़े स्कॉलर, बहुत बड़ी शख्सियत मोहतरम जनाब प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद हुसैन आज़ाद साहब, आपके लेक्चर्स हमारे चैनल पर चल रहे हैं, आप उनको देख रहे हैं और आज हम उसी सिलसिले को आगे बढ़ाते हैं। गुफ्तगू का आगाज़ करते हैं मोहतरम जनाब प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद हुसैन आज़ाद साहब से। अस्सलाम वालेकुम डॉक्टर साहब। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। डॉक्टर साहब, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नसब क़यामत तक जारी रहेगा, इस बारे में हमारे नाज़रीन को कुछ बताइए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने हज़रत आदम अलैहिस्सलाम से लेकर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तक जितने पैगंबर मबूस फरमाए, उनका नसब जो है, उनका हसब जो है वो आला था, बेशक वो अफजल था। सुभान अल्लाह। उसमें किसी चीज़ की कमी कोताही मौजूद नहीं थी। बिल्कुल। और रहा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नसब, तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने, जैसा कि आप अहादीस में पढ़ते हैं और सही अहादीस मौजूद हैं, अबू नुऐम ने दलालुन नबुव्वा में एक हदीस कोट की है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नूर को सबसे पहले बनाया, क्योंकि ये मकसूद कायनात हैं, फ़ख्र मौजूदात हैं। खाल के कायनात तक पहुँचने का फ़कत वसीला और ज़रिया जो है वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात अक़दस है। अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने अपने हबीब के नूर को सबसे पहले पैदा फरमाया और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि उसको आदम अलैहिस्सलाम की पुश्त में रखा, सुल्ब में रखा। फिर हज़रत आदम अलैहिस्सलाम की पेशानी में ये नूर चमकता रहा। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि मेरा नूर जो है ये हज़रत आदम अलैहिस्सलाम से लेकर हज़रत शीश अलैहिस्सलाम में मुंतकिल हुआ और ये पाक सुल्बों से पाक रहमों में मुंतकिल होता रहा, यहाँ तक कि सैयदना अब्दुल्ला मेरे वालिद में मुंतकिल हुआ और वहाँ से मेरी वालदा की रहम में यानी सैयदा आमना सलामुल्लाह अलैहा के यहाँ मुंतकिल हुआ। वतक़ल्लबु फ़िस्साजिदीन से मुराद जो मुफस्सिरीन ने लिया है वो ये लिया है कि पाक सुल्बों से पाक रहमों में मुंतकिल होता रहा आपका नूर जो है। सुभान अल्लाह। यहाँ कुरान मजीद में लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मोमिनीन रऊफ़ुर रहीम। अब इसमें हज़रत अनस बिन मालिक के हवाले से एक बड़ी खूबसूरत हदीस जो है वो मैं यहाँ पेश करता हूँ कि आप रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में फरमाते हैं कि आपने इस आयत को पढ़ा, फ़ा को पढ़ा फ़तह के साथ, लक़द जाकुम रसूलुम मिन अनफुसिकुम। फे यानी ज़म्मा की बजाय आपने फ़तह से पढ़ा, इसको मफ्तू पढ़ा जी। अनफुसिकुम से मुराद ये है कि मेरा नसब जो है हज़रत आदम अलैहिस्सलाम से लेकर हज़रत ईसा अलैहिस्सलाम तक जितने पैगंबर आए हैं उन तमाम से ज़्यादा लतीफ़ है, ज़्यादा जमील है, ज़्यादा खूबसूरत है। सुभान अल्लाह। यहाँ एक बड़ी खूबसूरत हदीस जो है सैयदा आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा के हवाले से है। आप फरमाती हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जिब्रील अलैहिस्सलाम से पूछा कि आदम अलैहिस्सलाम से लेकर ईसा अलैहिस्सलाम तक आपने तमाम अम्बिया का जलाल भी देखा, जमाल भी देखा, बताओ मुझ जैसा भी कोई देखा? या रसूलुल्लाह, आप जैसा ना कोई हसीन है, वासन मिन कलम तरकत तो है निवाजमल मिन कलम ताले जिन्निसाउ खुलिकता मुबर्रम मिन कुल्लि ऐबिन कन्नका कद खुलिकता मा तशाउ। गोया के रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नसब के लिहाज से भी आप आला, हसब के लिहाज से भी आप अफजल, आप जैसा कोई नहीं है। इसीलिए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि रोज़े क़यामत, रोज़े महशर तमाम नसब, तमाम हसब मिट जाएंगे सिवाय मेरे नसब के। मेरा नसब जो है वो कायम रहेगा, वो दायम रहेगा और वो मेरा ही नसब होगा। गिलानी साहब, मैं आपको सैयदना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जो नसब पाक है वो मैं आपको बताता हूँ ताकि हदीस में कोई ऐसी
مجھ سے غلطی نہ ہو جائے جی، رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا کہ سیادت و شرافت کے اعتبار سے میں سب سے افضل اور اعلیٰ ہوں۔ سبحان اللہ۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ میں بنی آدم کے بہترین طبقات میں بھیجا گیا ہوں اور میں اولاد آدم کا سردار ہوں۔ اللہ تعالیٰ نے حضرت اسماعیل علیہ السلام کی اولاد میں سے کنانہ کو، بنی کنانہ میں سے قریش کو، قریش میں سے بنی ہاشم کو اور بنی ہاشم میں مجھے رکھا اور اس کو پسند فرمایا۔ سبحان اللہ۔ تو اس کا مطلب یہ ہوا کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے آباء میں جتنے لوگ ہیں وہ سارے کے سارے معاہد ہیں، وہ اعلیٰ ہیں، وہ افضل ہیں۔ ان میں اگر کوئی تنقیص ڈھونڈتا ہے، نقص ڈھونڈتا ہے، تو میرے خیال میں وہ اپنا ایمان برباد کرتا ہے۔ تو اس کے بعد رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی اگلی حدیث جو ہے وہ حضرت علی کے حوالے سے ہے۔ حضرت علی نے فرمایا کہ اللہ رب العزت نے زمین کو 2 برابر حصوں میں تقسیم کیا، بہترین حصے میں مجھے رکھا، پھر اس بہترین حصے کو 3 طبقات میں پھر تقسیم کیا اور پھر اس 3 طبقات میں جو بہتر طبقہ تھا اس میں مجھے رکھا۔ اس کے بعد فرمایا کہ انسانی اقوام میں قوم عرب کو پسند فرمایا اور قوم عرب میں قریش کو پسند کیا، قریش میں بنی ہاشم کو اور بنی ہاشم میں مجھے رکھا۔ سبحان اللہ۔ تو رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اپنے نسب کے حوالے سے بڑی خوبصورت باتیں فرمائیں اور آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ میں پاک صلبوں سے پاک رحموں میں منتقل ہوتا رہا، میری تمام مائیں پاک دامن اور منقوہہ تھیں۔ گرامی صاحب بات یہ ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی نہ کوئی نسل آیا ہے اور نہ کوئی آئے گا۔ مصطفیٰ برساں خیش را کے دیں ہماؤس، اگر بہو نہ رسیدی تمام بولا بھی۔ وہ نسب بھی ان کا ہے، حسب بھی ان کا ہے، باتیں بھی ان کی ہے، سب کچھ ان کا ہے اور گھرانہ بھی ان کا ہے، سبحان اللہ، خاندان بھی ان کا ہے۔ ہمارا مرنا، ہمارا جینا، ہمارا چلنا، ہمارا اوڑھنا، ہمارا بچھونا جو ہے وہ عشق رسول ہونا چاہیے۔ سبحان اللہ، بے شک بے شک۔ بڑی مہربانی، آپ نے ہمارے ناظرین کو نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے نسب کے حوالے سے بڑی مفید اور اتھینٹک معلومات فراہم کی۔ آپ کا بے حد ممنون ہوں۔ انشاءاللہ اگلے پروگرام میں بھی مزید اسی سلسلے کو جاری رکھیں گے۔ ناظرین اکرام، اسی کے ساتھ اپنے میزبان افتخار علی گیلانی کو بھی اجازت دیجیے۔ اللہ حافظ۔